राम राम है बेटा, राम राम है। मैं थाने धरती माता की कहानी कहूँ, पहली थाने उद्यापन बताऊँ। तो इंगो उद्यापन के धरती माता को, के भई 7 दिन थे कहानी सुन ल्यो घरे बैठ के, 6 दिन है, सातवें दिन पंडताणी ले जाओ, जे कोई जाणो हो तो आप कह ल्यो। पीपल नीचे जाओ तो रोली मोली, सुआ नाल गो तागो, अर पानी को लोटो, गुड़ की डली, हाथ में दाना ही होना चाहिए। के बे लेगे पीपल नीचे जाओ, बठे कहानी सुन गे, अर 5 रुपया, सुआ नाल गो तागो, बिंगे बलेट द्यो, वो बस्तर मिल जाएगो। अर गुड़ की डली, अर दाना बठे खिंडा द्यो, पीपल की जड़ में दाब द्यो। तो बीने कह दिया के ले धरती माता, मैं तने मोल ले ली, आगे मैं जाऊंगा तो आगोतर में मने धरती लाधनी चाहिए, तो मैं धरती बिना के करूंगा? तो धरती बा मोल ले जाए बेटा बठे। तो ओ धरती माता को उद्यापन है, ओ थाने मैं पहला बता दियो भई तो करनो पड़े, अर ओ थे कर देयो। अर कहानी तो सुननी जरूरी है बेटा, आगे पत्थर पानी आवेगो, एक पग मिलेगो, दूसरे में धरती ना लाधेगी तो भोंरो भटकतो फिरेगो, धरती बिना पग कठे मेलसी। तो एक बूढ़ली भाई, एक बूढ़ली जो बा दान पुण्य घणो ही करती, घणो ही करती। तो बण तो घरे कीं कोनी छोड़्यो नी। कोई मंगते भिखारी ने भूखो जाण दियो नी, उघाड़ो बाणो आए तो बीने जाण दियो नी। दान पुण्य कर्यो ही कर्यो, कर्यो ही कर्यो। चार बेटा, तो बां चारां कीं कोनी कियो, ला चल कोई बात नी, माँ अपनी खातर ही करे। तो बूढ़ली तो भाई करती करती भारी मार दी, कोई संदूकां में छोड़्या न कोई नुआ छोड़्या न कोई पुराना, सारा ही नमेड़ दिया। तो एक दिन भगवान को सिंहासन हाल्यो। बोले भाई, ओ इसो दानी कुण है? ढेर लाग गयो दान को, आगे पड़े बगे। मेरो सिंहासन हला दियो, ओ तो मेरो सिंहासन खोससी। अर ओ तो बड़ो दानी है, भगवान के कने जा पहुंच्यो तो। तो थे इयां करो, जाओ दूत, दो जणा जाओ, एक जणो जाओ, बिंगो बेरो ले गे आओ, भई कुण है, लुगाई है, एक आदमी है, को दानी है, कुण इसो, मेरो ही सिंहासन हला दियो। तो एक दूत बोल्यो, मैं जाऊं अर मैं बेरो ल्या के देस्यूं। सारे फिर लियो, फिरतो फिरतो हार गयो, सगली नगरियों बाहरले पासा आ गयो। बाहरले पासा आ गयो न कोढ़ियो बन गयो। ले भाई, ई घर में एक मकान में चानणो दिसे, अठे हिलो मारे। तो बा बूढ़ली जागती, बा राम राम करे, बेटा बहू से सो गया। तो बा आपकी जागती बिंगे घर में चानणो कमरे में, न बो आपके बठे हिलो मारे, के भाई मने गाभो दे द्यो, मैं पाले मरूं, मने गाभो दे द्यो, मैं पाले मरूं। बूढ़ली के काना आवाज गई, कहे बहू खड़ी हो बेटा, बारे कोई भिखारी है, अर बापड़ो पाले मरे, वो के मांगे, जाओ। के माँ 12 बज गया, थे तो राम राम ही करनो है, म्हे काम करनो है, अर म्हाने सो जाण द्यो। अब दिन के 4 बजे म्हाने उठणो सी, 12 बज गया, सोण कोनी द्यो थे, दिन सोण द्यो, रात मेरूं कोनी जाइजे। बियूं मोटोड़ी ने कहे, बेटा तू खड़ी जा, तू पूछ आ के मांगे। के भाई माँ मेरूं तो कोनी जाइजे। अब 12 बज गया, सोण ही कोनी द्यो। के तीसरी ने कहे, बेटा तू उठ जा, तू पूछ आ के मांगे। के भाई माँ पाले म्हारूं तो कोनी निकलीजे। चौथी ने कहे, बेटा मऊ कुण गयो? के पर गयो जो कोई ऐस जागो, बेटा तैं सदा ही कर्यो, तो आज मेरो कहेड़ो और कर ले, बारे कोई भिखारी है, पाले मरे, कटा के मांगे। के जाऊं भाई माँ, अब किता दिनां गे, इता साल कर दियो तो और ही कहेड़ो करसूं। गई, जाके कह, भाई तू के मांगे? कह भाई पाले मरूं, कोढ़ियो हूँ, कोई गाभो दे द्यो तो मैं गाभो ओढ़ ल्यूं, कह पाले मरूं। कह जाऊं भाई मेरी सासू कने। आई, कह माँ, कह वो तो मांगे गाभो, पाले मरे, कोढ़ियो है, कांपे। कह तो बेटा बिन दे गयो कामलियो? कह माँ नुआ छोड़्या नी, पुराना छोड़्या नी, सुसरे के मोडे छोड़्यो नी, बेटा के मोडे छोड़्या नी, संदूकां में छोड़्या नी। अब मैं के दे गया हूँ? कह अपने घरे है ही कोनी कोई कामलियो। कह बेटा तेरे बाबा ओढ़े सुते है, वो कामलियो दिया। कह ना भाई, म्हारो तो बाबो मर जे पोगो महीनो है पाले, बाबा आलो कामलियो कुकर दे आऊं। कह तू इयां करे, मेरे लो गुदड़ो गेरिया तेरे बाप पर, कह आपको गुदड़ो काढ़ के दे दियो, अर वो कामलियो बिने दे आ। बेटा आपां मां सुत्या बारना जड़ेड़ा है, वो बापड़ो गलियां में फिरे, कोढ़ियो आदमी है, पुन होसी, ओ कामलियो बिन दे जा कर। गई भाई बहू तो सासू को कहेड़ो करनो, सुसरो कामलियो उतार गे, अर बो बिने देर सासू आलो गुदड़ो सुसरे पर घा दियो। बो तो ओढ़ के उठ गयो, बिंगे किसा कोढ़, बण तो चज बणायो। जा भगवान के दरीखाने बोल्यो, महाराज, बेरो तो मैं लियायो, के लियायो तो कमड़ियो गेर दे ढेर पर के। बियां ढेर पर ही गेर दियो। के एक बुढ़ली है बी नगरी के मां, चार बेटा है बिंगा, बा करे ओ दान। जको बांगे घरे ओ एक ही कामड़ियो हो, बे आपसरी में बतलावे मां के मां मैं के दे गया हूँ, थे कीं कोन छोड़्यो घर के मां, लूण की चिमटी कोन छोड़ी, सारो ही निमेट दियो, मैं के दे गया हूँ के। जको कहे, ओ एक ही कामड़ियो है के ना, बो ही दे गया, बापड़ो भिखारी है, गलियां में फिरे, आपां तो मां सुत्या। बा है दानण। के जाओ बी बूढ़ली ने ल्याओ, बा मेरो सिंहासन खोसेगी के। बे तो गया, गया जको बी बूढ़ली ने तो लियाया 4 बजे ही जाके पुठी। आगे जद आपके एक पग तो मेल्यो धरती पर, दूसरो पग कठी कत पत्थर आवे, कठी कंकर आवे, कठी पाणी आवे, धरती माता मिले कोनी। तो बी धरती बिना पग मेले कठे के महाराज मने ले आया सुरगा में थे, तो मने धरती तो द्यो। के धरती बिना मैं पग मेलूं कठे? के धरती के तैं मोल ली? के महाराज मने के ठा ओ धरती मोल ले करे, थे मने बतायो कोनी। तो के अब तने ना दान पुण्य घणो ही कर्यो, तेरे चकले पड़िया है जको घणो ही ढेर लागेड़ो। अर के धरती तैं मोल ली कोनी, मैं तने धरती कठूं द्यूं? तो महाराज मेरी खोड़ बाळ देगा, अर फेर मने भंवरे ने कुण मने कहाणी कैसी, अर कुण मने धरती मोल लेण ने जगह देसी, अर थे मेरे बी खोड़ में ही मने पुठी भेजो, अर बताओ मने बी धरती कुकर ल्यूं तो मैं धरती मोल ले आऊं। तो भगवान बीने बतायो के बी बजा करगे, अर पीपल की जड़ में 1.25 नाल गो तागो, अर 5 रुपया तू दाब देई, अर यां कह दी धरती माता तने मोल ले ली, अब तू मने आगे ला जाई, जद तने धरती ला देगी। तो भगवान कह जा भाई उठ जा पुठी के लिया, चल तैं पुण्यदान घणो ही करे है, तो तने भेज दूं। के महाराज जी मैं कुकर जाऊं, थे तो मने 1 मिनट में लिया, मैं पुगूं कोनी ते पहली मेरी खोड़ बाळ देगा। रथी लेके चाल पड़्या बेटा तो के। तो के जाओ भाई इने छोड़ के आओ के। तद बिचालो कर गए, बेटा चकण लाग्या, इतने वो भंवरो तो पुठो आ गयो। पुठो आ गयो जद आप गए, बा कह रे बेटा थे मने कठे ले जाओ, किन्ने ले जाओ मने? के माँ, तू रात मरी अर मरती भूतनी बन गई, अर अब म्हे तने दाग करन जावां। के ना बेटा, मेरो दाग ना कर ग्याओ एकर थे, अर 7 दिन मने मोहलत दे के घाली है भगवान, मैं 7 ही दिन रहस्यूं, धरती माता मोल कोन ली बेटा, मैं दान पुण्य घणो ही कर्यो, थारे घरे कीं कोन छोड़्यो, पण के मैं धरती मोल कोन ली, तो बा लेण आई हूँ बेटा, 7 दिन थे मने घरे ले चालो का। के देख इत्ता रिश्तेदार भेळा होयोड़ा, छोरी छापरी सगा प्रसंगी, अरे वा तो भूतनी बन गई, चालो नी फूंक आवां कठे बन गई के, चालो के। एक कोई बूढ़ो ब्राह्मण हो, वो बोल्यो, रे बापड़ी की धरती मोल कोन लेड़ीगी, पुण्यदान घणो ही कर्यो, जद भगवान के दरीखानो पुठी आई आ, इने सारो कीं बता के भेजी है, थे जिद ना करो, जीवती ना बाळो, घरे ले चालो। ले गया भाई घरे पुठी, सारा हंसे, बेटा ही शर्म मरे, सारा ही बहुआं अर बेटी सारी के देख कित्ता भाई प्रसंगी भेळा होयोड़ा, अर आ तो पुठी आ गई। पुठी आ गई तो भजन गाती गई अच्छी तरिया, अर भजन भाव करया। बूढ़ली ने तो भाई लेके पुठा आवे, भजन आली तो भजन गावे, अर वो पुठा आवे न कले। आ कोनी मरे भाई, बा छोट भारी मार दी, लूण की चिमटी कोन छोड़ी, अर अब बा तद बिचालू पुठी आ गई, आ को मरे नी, सगला ने मार के मरेगी। आ क्यों मरे ने पुठी और लिया घरे के। के बेटा, मैं एक ने कोनी मारूं, धरती माता की कहानी कोनी सुनेड़ी, मेरे धरती माता लाधी कोनी। अर मैं धरती माता की कहानी सुणन खातर 7 दिन आई हूँ थारे, आठवें दिन पुठी उठ ज्यूं बेटा, मैं एक ने कोनी मारूंगा। के कुआ मापड़ो शर्म और मारिया मने तो। ले भाई, नुहायड़ी तो थे, नुहा तो मने दी, नुहायड़ी तो मैं हूँ। बामणी ने बुलाओ, आज को दिन ही गिणी जिसी बेटा, जको थे मने कहानी सुणा द्यो के धरती माता की। सुणा द्यो इने कहानी के बा तीन बड़बड़ावे, चौथी के मैं जाऊं। भाजी भाजी गई के भाई, म्हारे तो बूढ़ली पुठी आ गई, आगे धरती माता मिली कोनी, जो थे के दादी चालो, जो म्हारी सासू ने कहानी कहियो। चाल भाई, के के ठा बापड़ी भगवान के दरीखानो आई आ गई। 6 दिन के भगो थे ही सुण ल्यो, थारे में ही फोड़ा कोनी पड़े, अर मन्ने ही सुणा देसी के। तो आपकी चारूं पांचों जणी बैठ गए। 6 दिन तो घरे बा कहानी सुण ली। सातवें दिन के चालो भगो बामणी ले चालां आपां, अर आपां पीपल नीचे चालां, धरती माता मोल लेगी आवां के। तो मोटोड़ी बोली, चालो, एक आपणे आई पुठी आई है, तो आपां ने के ठा पुठी भेजेगो के ना भगवान, के ठा कुकर दुर्गति होसी, चालो आपणे मानो कहेड़ो बूढ़ी को के। बूढ़ी बडेरी लुगाई है, चालो। सारी जणी लेके चाल पड़ी, बठे बैठ गई, बामणी कहाणी कह दी। पाणी को लोटो लेगी, कणक गा दाणा लेगी, गुड़ की डली लेगी, 5-5 रुपया लेगी, सुआ नाल को तागो लेगी। तो ले जागे, अर बो कागद हुवे तो बो गळ जे, बो छिको हुवे बिंगो के गळे, बिंगे बलेट गे, बो बस्तर लाग जे, अर बो सुआ नाल को तागो अर पीपल की जड़ में दाब दियो, बा सुण गे कहाणी। अर बा दाणा खिंडा दिया अर पाणी को लोटो पीपल में घाल दियो। के ले भाई धरती माता, अब मैं तने मोल ले ली, अर अब तू मने आगे धरती माता ला जाई, मने पुठी फेर नरक लोक में ना ल्याई, स्वर्ग लोक में ही राखी के, अब मने ना ल्याई पुठी के। मेरे बेटा ही शर्म मरे, मेरे बेटी बहुआं से शर्म मरे, अर भगवान मने पहला ठा कोनी हो, मैं धरती माता मोल ले ली, तू मने ला जाई। तो इयां कह गे अर घरे आगी बे तो धरती माता मोल ले आई पांचों ही सासू बहू। के ले बेटा, आज मने 36 प्रकार का भोजन करके खुआ दियो, मैं रात रात हूँ 4 बजे उठ जाऊंगा, फेर कोनी आऊं कदी के। जको बा छोटकी बड़बड़ा के, के बास्ती घालां के तन्ने के, घरे छोड़ी को लूण की चिमटी के, कद लागी दान करने के, मरड़ी पुठी आगी। पहल के तो आई अध बिचालों, अब काला आवेगी चिता पर हूँ पुठी के। आ को मरे न को मरा के, नहीं बेटा, आज मर छूं नी फेर कोनी आऊं के। अर थे जिमा दियो। बा कह कठूं ल्याऊं, बा कह कठूं ल्याऊं, बा कह कठूं ल्याऊं। तीन तो मनट गई, चौथी कहे गाम बसे, आज आज तो मैं मन इच्छा पूरी करी छूं, जाऊंगा के, देखी जाएगी। तो बड़े फिरी बा तो घर घर, कहे म्हारी बूढ़ड़ी बापड़ी 36 प्रकार का भोजन मांगे, 7 दिना खातर मोहलत लेके आई है भगवान कनूं, मने सामान दे दियो। तो 36 प्रकार का भोजन मांगे, तो मैं मेरी सासू की मन इच्छा पूरी कर दूं, तो थारे घर में बाधो होसी। तो दे दियो बापड़ियां, कणी की घी दियो, कणी की दियो, कणी की दियो, सारो सामान दे दियो। ल्यागे बन तो चढ़ा कढ़ाई, 36 प्रकार का भोजन बना दिया। बना के अर कह लियो माँ जीमो, मैं लिए ही कह, अर दे दियो मने कणी पड़ोसणा कन लिए थे जीमो। मैं सासू ने जिमा दी के थे धाप के जीम लियो, थारी आशीष लागेगी माने। जीम ली के बेटा अब थे ही जीम लियो। खा माँ जीम ले स्या। जन वो मोटड़ो बेटो देखे बहू कानी, बहू देखे बी कानी। के के जीम ले आपां, के के बच्चे है, के मांगेड़े में से ही बण्यो। के की कोनी, ओ प्रसाद बना के आपणे ये कर लियो के प्रसाद रूप में सारा ही ले लियो थोड़ो थोड़ो, आपणे बाधो करसी माँ के आपणी खातिर करियो। तो सारा आप थोड़ो थोड़ो ले गए और बा प्रसाद के रूप में रंगत कर ली। के जीम लिया के बेटा? कहा माँ म्हे सारा ही जीम लिया। के तो जीम लिया तो बेटा कोई बात नहीं, आज आज मेरे कन कई देर रताई कर लियो थे, और 4 बजे मैं उठ जाऊं बेटा, अब फेर मुड़ के कदी कोनी आऊं के। तो वे आगे बेटा और बहू सारा बैठ गया। तो छोटकी कहेंगे बातां के नहीं उड़ाएगा, तो ज्ञान की गोथड़ी है, तो ज्ञान बांटबो करेगी बैठी। अर अन तो ओही काम करना है, राम राम, अर आपां करना है काम, चालो सोवां। का सो जाओ बेटा, अब 12 बज गया, सो जाओ। जन वे बेटा कह, माँ, तने मरेड़ी ने रुखाळ स्यां म्हे, अणबोल बैठा रे स्यां। तो 4 बजे ताई तेरे जीवती कने बैठा म्हे, आ जा तड़के तो तू कह मैं उठी जाऊंगी। तो माँ म्हे कह बैठा के ना बेटा, थे काम करनो है, थे सो जाओ, 4 बजे मैं जाऊंगा, 5 बजे जागो तो 5 बजे संभाल लेग्यो मने, कोई बात कोनी। सारा जागे सो गया, सो गया तो बुढ़ली तो बैठी राम राम करे, नींद भी नहीं क्या गया भाई। अर बे जा जो गया 4 बजा, अर आई भी तो सुरगां की पालकी, बा तो पकड़ के पागो पालकी पे चढ़ गई, बैठ गई। अर ले गयो भगवान तो बिने। त्या बापड़ा वे तो आपके टेम उठे। के ले भगवान, अब मने धरती लाद गई, अर मैं मोल ही ले गई, मने थे स्वर्ग लोक में ही ले आया। पण अब मेरी मन इच्छा पूरी करो, के अब तेरी के मन इच्छा रहेगी? कि मेरी मन इच्छा रहेगी कि मैं लूण की चिमटी घरे कोन छोड़ गई। पाणी को लोटो कोई कठूं ले, पाणी को लोटो ही कोन छोड़्यो, मैं तो बो ही दान करिए ही। मेरे बेटा के कांजियां जिमासी, के मेरो खर्च करसी, के आई गई ने धी ध्याणी ने देसी। वो मेरो धन में जको पुण्य कर्यो नी, बेटा पोता खातर कर्यो, वो मेरो चौगुणो कर गई मेरे बेटा पोता ने दे। जिसी मेरी सेवा करी, विसो बिने दे, जिसी ना करी, विसो बिने दे। तो सारा ने तेरू आगे की कोनी, तन्ने सारो ही निगाह गमाए। बिस्यो ही दे दे के मेरा ने। तो बण तो भगवान तो भेज दियो, बो पुनदान करेड़ो, चौगणो मांग्यो, चौगणो ही करके भेज दियो। तो बा बुढ़ली दिनगे उठ्या, उठ्या जब बे धन पालती कैमी देखा, अर बा तो उठ्या ना के माँ खड़ी हो जा, चा पी ले। के मैं रात कह दियो नी, आंकड़ में करड़ी हुई सुती है, बोले कोनी, छोटकी गई पहला। के तू जा, तू उठाई आ, फिर बा गई। के मेरू के बांकी को रह, मेरू ही बांकी रह, के कोनी उठे। तीसरी गई, का कोनी उठे, बिन लाडेसर ने को, बाई अच्छी बहू है, जको बाई उठावेगी बिन। के जाके उठा ले सासू ने, चा पा दे, बा तो आंकड़ में करड़ी हुई सुती है, ना हाले ना बोले। के करड़ी हुई बापड़ी के सुती है, 7 दिन की मोहलत ले गई, आज आठवां दिन है, माँ तो गई स्वर्गवास, करड़ी आपी हो रही है बापड़ी। ए चलो खड़्या हो, माँ ने संभालो के। खड़े होयो, जाके देखे तो माँ माँ करे, माँ चा पी लियो। के माँ तो गई, आज आठवां दिन है, अर माँ की मोक्ष होगी, अर आपने बुलाओ भाई। तो अब कह के करां माँ, ले चलो आपणे बाहर आंगण में। आंगण में लियाया। छोटकी कह, थारो कहणो मैं सदा ही मान्यो, आज एक कहणो मेरो मानो। कह ले भाई मान लिया, भाई इंगो कहणो मान लिया, हाँ के कहेगी? को र्यो पाणी को लोटो, सारा जना बेटा अर बहू सारा छिंटा दे दियो, को बेटी बुलाणी न को जवाई बुलाणा, किन्नी कोनी बुलाणा। अर कोई भाई बंधु भेळा करना ही कोनी। चार हो कुंगर, चारूं भाई चक लियो, अर नुहाई धुआई है, अर ल्यो, ओ गेरियो ओढ़नी और ले जाओ सरट देन सी, अर बाली आओ, अब पुठी आवेगी, अब कल चिता पर खड़ी होगी, आ को मरे न को मरावे के। जणा बेटा कह पुठी तो के आवेगी, मोटड़ो कह पुठी तो के आवेगी, चलो भाई इंगो कहणो मानस्यां के आई घर में बहू है। तो दबादब ले गए चाल्या तो बैसाख को महीनो, अर लुगाइयां आपकी पीपल के नीचे पीपल पूजे, कहानी सुने, अर बे बैठी। कल ए आज आठवां दिन है, बा बूढ़ली तो गई बापड़ी, अर आ तो को भजन गवाया न को बात, अर चार ही बेटा चारूं ही चगे चाल पड़्या, लारे कोई इंगा तो जान ही को चढ़ी नी कहे। तो चलो आपां चालां जको भजन गास्यां, आपां भजन गास्यां ना कोई जनता हो जी। तो बे लुगाई बठूं खड़ी हो गई, बिंगा लारा होगी भजन गाण ने, भजन गाया, भजन सुण्या ना आदमी निकल निकल गए, बिंगा लारा हो गया। लारा हो गया तो बाकी में पुठी आवे, दबादब कर गया बिचालो, दबादब ही जीरवणा में ले गया, दबादब ही लांपो लगाओ। बे लुगाई बैठ गई, भजन गाबो करी, गाबो करी, जद बे बिंगो दाग कर गए, अर पुठा चाल्या भी सहगारिया, अब तो पुठा आवे, दाग करिया कोन ल्यावे। जद बे घरे आई, एक आज तो खरड़ो बिछा लियो, के अब तो गई बूढ़ली तो अब कोनी आवे। के मन तो विश्वास कोनी, मैं तो आगे ही सरम मरिया, अर और ही सरम मरांगा। कांडिया आज जिसी नी खाली, जद माने विश्वास आसी, मन तो विश्वास कोनी, बा चिता पर खड़ी होगा जी, मरे बा क्या हुआ। के बा तो मर गई बापड़ी, धरती माता मोल कोन लेड़ी, मोल लेण खातर आई बा, अर अब बिने धरती मिल गई, अर बा तो गई के। तो बे आपकी कोई बोरी गट्टो ला दियो जो बिछा के लुगाइयां बैठ गई, बांगे भजन गाण लागी, कांडिया सारा आ गया, दाग दे गए। आ गया जना वा आणा कुण आवे से, दो चार ही लारा होया, बे आपके घरे बड़ गया, बेटा चारूं आगे बैठ गया। के बालिया के बा छोटकी बोली ताती होगी, के बालिया कब तो कोनी आली पुठी, कब क्या वह राख करिया। तो भाई बेटा ही तो अफसोस में हो गए, बैठ गया, अर बहुआ ही बैठ गई। जब आ मोटोड़ी खड़ी हुई, कह रे माँ इयां कहती के बेटा थारी खातर पुण्य दान करूं, जाके देखूं तो सरी दिखाण माँ की देगी है कोन। जाके संदूक खोल्यो, संदूक खोल्यो तो अच्छी तिवल तागा मार कामलियार लोटांगी पड़ी थी, संदूक भर्यो बतूलो पड़्यो। ले भाई माँ साची कहती के बेटा बहुआं खातर करूं, अर माँ मन तो घणो ही देगी के। फेर कई रसोई में रसोई खोली, रसोई खोली तो रसोई के मां घी का पींपा, गुड़, मीठो, लूण, मिर्च, रसोई को सामान सारो पड़्यो, आटा कुटा की पेटी भरी पड़ी, सारो की सामान पड़्यो। तो पड़ोसी कह रे, मर तो गई बूढ़ली, अब तो बकाला तो दाग दिया के मर गई, पण घरे बांगे लूण की चिमटी कोनी, अर खाली कर गई घर बूढ़ली। अब तो आपे कर चाह दिया, मन चाह पाइया, बापड़ा की माँ मरी है, रोटी जिमाइया, फेर आपकी बनी ने मेड़ो का। तो बे इयां स्वांज करे, अर बा खड़ी हो गई, बिने कहे के भी खड़्या हो थे माँ हो। कह किन्ने घालेगी मने, कठे घालेगी, किंग घरे जाऊं? अब तो दाग कर गए हो माँ गो, अर किंग आगे झोली मांडूं जागे के। के खड़्या हो गए, माई कोनी आ सको के, बारे कोनी घालूं के। माँ तो आ जाओ के। फेर आयो खड़े हो गए, कहाँ के कहे का जाओ। माँ गया के संदूक खोलो। संदूक खोले तो डाट करे आपगे, वो तो सारा गाबा लत्ता जकी चीज चाहिए जकी सारी संदूक के मांय, नोटां की कापी। ले भाई, माँ तो म्हारी खातिर करियो, माँ तो म्हाने घणो ही देगी के। आ जाओ के रसोई के मांय और आओ के। तो रसोई में गया तो बखारी में देखे तो दाणा की भरी पड़ी, रसोई में देखे तो आटे की पेटी भरी पड़ी, गुड़ मीठो घी का पीपा सोई कीं पड़्यो, चावल चूल सारो सामान पड़्यो। के ले भाई, माँ सारो ही कीं देगी। अब भाई के आपणे सारो कीं घरे ही बणा लियो के। तो मोटोड़ी कहे, भाई मैं तो हूँ मोटी, अर मैं बैठूंगा सासू के खरडे पर, थे हो तीन छोटी, काम करो खड़ी हो। आपां आपणे घरे ही चाय बणावांगा, घरे ही रोटी बणावांगा, घर की खावांगा। कह के भाटा बणासी के, घरे तो छोड़गी कोनी लूण की चिमटी, के के बणासी घरे के। के आपणी खातर आपणी सासू दान करियो, आपां ने सोई कीं देगी, आपो आपका संदूक संभालो, आपको घर संभालो। तो आ तो चारूं न्यारा न्यारा, तो आपकी बां देख्यो, जागे जका ठीक ठीक राख्यो, बांगे ठीक ठीक। अर बण आपकी कह्यो बठी पग मेल्यो तो बिंगे तो दिन दूणो रात चौगुणो हो गयो। अर बा छोटकी जकी बण कदी गिणी कोनी बिन। तो बा उल्टी उल्टी बोलती तो बिंगे हो बिसोई पड़्यो और कीं आणी न कीं जाणी। तो मने तो कीं कोनी देगी, के तैं अच्छी बोली नी सागे, अर अच्छी सेवा करी, तेरी जुबान में ही रस कोनी हो के, देगी तने के जाई। तो बा तो आपगी कठे ही तो चावल टेक दिया, कठे ही दाल टेक दी, कठे ही चाह टेक दी, काम करती फिरे, चाह ले गया आया, कह लियो भाई चाह पी लियो, अर भाई थाने रोटी ले द्यां आ जाए तो, अर फिर भाई थारी बणी निमेड़ियो, थाने कठी दो पीसा मिले तो थारो कर दियो। कह भाई म्हारी तो माँ म्हारी खातर ही करियो पुनदान है, म्हारी खातर ही म्हारो घर खाली करियो, म्हारी खातर ही म्हारी माँ भरगी। म्हाने तो म्हारी माँ घणो ही देगी, दान करियो नी बीं चौगुणो दे दियो। म्हारे घरे रोटी राटी कीं ना ल्याइयो, चाह थे लिया कोई बात नी, अर चाह म्हारे घरे बणन लाग री है। म्हे म्हारी माँ को खर्च करांगा, अच्छी तरियां दान करांगा, सो कीं करांगा, म्हारी माँ म्हाने सारो ही कीं देगी। तो फेर बाने कह्यो, भाई बेनो, म्हे शर्म मरतां थाने बुलाई कोनी, माँ गई धरती माता की कहानी कोनी सुणड़ी, माँ तो बापड़ी धरती माता खातर आई, अर म्हे शर्म मरतां थाने बुलाई कोनी, भी के ठा माँ की मोक्ष होवेगी के ना। अर अब भाई माँ अपनी राम शरण होगी, सुरगा में गई, अर अब थे आ जाओ, अर अच्छी तरियां धूम धड़ाके खर्च करांगा, अच्छी तरियां थाने दान करांगा। तो भाई प्रसंगी सारा बापड़ा आ गया, अच्छो खर्च कर्यो, कांधियां ने आंतां ने चावल जिमाया, अच्छी तरियां रोटी बणाई, अच्छी तरियां सारो कीं चाह पाणी, फेर बां भजन गुआया। वे 12 दिन भजन गाओ, अब म्हारी माँ राम शरण होगी, सची गई। आ बेटा धरती माता की कहानी है, आ कहानी तो जरूर सुणनी चाहिए कि आपां स्वर्गवास सारां ने ही जाणो है, तो आगे धरती माता बिना आपां पग क्यां पर मेलांगा। धरती माता मोल लेड़ी हुवे तो आपां ने धरती माता आगे ला देगी। राम ही राम बेटा, थाने कहानी अच्छी लागे तो मेरो वीडियो लाइक करो, थे शेयर करो, लालड़ो बटन दबाओ, और फिर सारी कहानी सुणे करो बेटा, फिर थाने सारी कहानी आसी। राम ही राम।